जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज सुंदरानी यूट्यूब चैनल म नवा गाना रिलीज होइस हे, जे हे जेला लिखे हे रानू निषाद जी ह, म्यूजिक दे हे रानू निषाद जी ह, अउ गाए भी हे रानू निषाद जी ह। प्रोड्यूस करे हे लाखी सुंदरानी जी ह, डायरेक्ट करे हे मोहन सुंदरानी जी ह। गाना के बात करबो त गाना के लिरिक्स तो अच्छा हे, म्यूजिक भी बहुत ज्यादा सुघर हे। गाना ह होली के शुभ अवसर म दिखाए गे हे। होली के शुभ अवसर म कइसे भगवान श्री राम जी ह होली मनावत हे माता सीता जी के साथ, अउ कइसे पूरा अयोध्या म होली खेले जात हे। होली के साथ साथ गाना म श्री राम जी के गुणगान भी होए हे। श्री राम जी ह कइसे माता सीता के साथ होली मनावत हे, अउ लक्ष्मण जी भी कइसे होली मनावत, अउ ये सब ल देख के राजा दशरथ जी ह बहुत ही खुश होवत हे, अउ तीनों रानी ह खुश होके बतासा बांटत हे। अयोध्या म छह जोड़ी नगाड़ा बजत हे, अउ आरा पारा सबो जगह रंग उड़त हे। ये सब ल गाना के माध्यम से रानू जी ह बहुत ही जबरदस्त रूप से बताए हे, अउ रानू निषाद जी के आवाज ह तो ये गाना ल अउ ज्यादा सुघर बनाथे। त संगवारी हो, सुंदरानी यूट्यूब चैनल म जाके ये गाना ल सुनव, अउ हमर ये वीडियो पसंद आइस होही त वीडियो ल लाइक अउ शेयर करव, अउ संगे संग हमर ये चैनल ल सब्सक्राइब करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।